हे, सऊत के सीधा आगी जगन आथे हा। मीठा हरे रसगुल्ला टाइप के। एक दीदी पट्टी निकालत हे, लेकिन मोला तो अइसे लगथे कि हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नए ब्लॉग वीडियो में, भावना साहू के ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत जो है मैं ह करत हूँ 12:15 बजे, अउ मैं खाना पीना खा के रेडी भी हो गई हूँ, ओती बर गे हूँ, बेटू ल खिलात भी हूँ बाहर में। तो फिर ओकर बर ना पैसा ले जाए बर आए हूँ, काबर कि ना वहाँ रोवत हेवे, तो दुकान लेगहूँ ऐसे करके। खौल देखत ना बच्चा मन के बाहर में, तो फिर खौलू मतलब मंगत हेवे इशारा से, मतलब मंगत ना तेखर सेती पैसा लेके लाए हूँ बाहर निपटिन ता। अउ माँ पापा भी नहीं है ना, मतलब माँ हाँ ये के भी गैस ला भरवाए बर पापा के साथ, अउ कुछ कुछ होवत ना लिंक वगैरह, तो ओला भी करवाही। माँ के नाम नहीं है गैस हा, अउ पापा के नाम में भी है, तो दोनों झन ला जाए लगे संगवारी हो। अउ ना गैस भी भरवा का ही ओमन एक साथ। तेखर सेती बेटू ला मैं खिलात हूँ, कुछ देर बाद खेलही, ओकर बाद सो जही। देखो संगवारी हो, का खरीदे हूँ, मीठा हरे रसगुल्ला टाइप के एक पैकेट ले लो। The next morning. चलो, जुड़ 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 जुड़, का बोलते, जुड़ जोड़ा हम इनके दिखा दो, बोले भी नहीं आते। देखो देखो, चाय पिए बर आथे, सऊत के सीधा आगी जगन आथे हा। खाना बनाए बर का सब्जी बनाथस? अब हाथ दे, बतान भी ना देखे। मुरई होही। मुरई भाटा, टमाटर। मही बनावा तो टमाटर कहाँ होथे? ये देखो, गरम पानी ले जात हूँ। पतिदेव पट्टी निकालत हे, निकालथे डॉक्टर ह, फिर ब्लड आ जाथे। अरे वाह, नहीं इसे भी मोर हाथ में पूरा दर्द हो गई। बहुत देर से धीरे धीरे कर करके गरम पानी डाल डाल के निकालिस ना धीरे धीरे, तो ब्लड नहीं, नहीं तो फिर ना ब्लड आ जाथे। तीन चार बार ऐसी पट्टी लेहे करिस तो झीकत रहिस होही। फिर वैसने ताने ही हो जिही। का? दवाई लगावे तन पूरा निकालही। खून निकलही करके डरत रहिन हमन ह, लेकिन नहीं निकलिस हे। गरम पानी में एकदम आसानी से निकल गई, मतलब थोड़ा सा टाइम लगिस हे अउ मेहनत लगिस हे। दर्द दर्द नहीं है ना? ये देखो, आज 8:30 होने वाला है। अवनी बेटू अभी सो के उठा थे जस्ट, और सीरा के पास आके बैठे हे भी। इतना लेट से कैसे उठिस हे मम्मा? हाँ, चलो मुँह धोना है मम्मा। अउ बेटू बर मैं अभी गाना चालू करहूँ। छत जाहूँ, कथरी, कंबल, स्वेटर मन ला सुखोए बर। देखो हमर भाजी कैसे चढ़त हे नार में, कैसे बांधे हे माँ। यार, ती सुखोहूँ काबर कि एती धूप आथे अउ नीचे में अपन धूप नहीं आए संगवारी हो, तेखर सेती सुखाही। ये देखो सुखा गए हे अउ बेटू भी रोवत हे, घर में आ गए नीचे में। सोए भी हो गए हो, मैं नहा धो के रेडी, मोला लगत हे भूख, धूप में बैठ के खाबो। बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। ये देखो संगवारी हो, पतिदेव ह ना अंडा ला के रखे हे, आमलेट बनाबे ऐसे करके बोले हे। आही ना लंच टाइम में, तो फिर मोला कॉल करे रहिस हे कि आमलेट बना के रख ऐसे करके, तो ओखर बर आमलेट बनात हूँ। सर्दी से लगत ओला तेखर सेती, वो बेटू ल तो पहली से ही सर्दी पकड़ ले हेवे, तो ओकरो बर बनाहूँ एक ठो। ये देखो, कटिंग करके रख चुके हूँ, अभी मम्मी हम बनाए के तैयारी चली अब अंदर में जाके। एक हफ्ता बाद गैस जलात हूँ, काबर गैस भी खत्म हो गई रहिस हे भी, त अउ नहीं चलात रहे हूँ। ये देखो संगवारी, सबसे पहले मैं बेटू बर बनात हूँ एक ठो अंडा के, सिंपल बनात हूँ, नमक बस डाले हूँ, थोड़ा सा हल्दी डाले हूँ और मिर्ची उर्ची कुछ नहीं डाले हूँ, काबर कि बेटू कुछ भी नहीं खावे ओमा, फेंक फेंक दिही, इसे करके ना टमाटर मन ला भी नहीं डाले हूँ। नॉर्मल बनाहूँ ना तो हो सकथे खाही कि नहीं खाए पता नहीं, लेकिन बनाहूँ काबर कि ओला सर्दी पकड़े हेवे। तो आमलेट बने बर तैयार हो गए हे, मोला नहीं आए बनाए, बस ऐसे मतलब बनाए हूँ जैसे ही बन जाही, लेकिन कोशिश तो करत हूँ। और पतिदेव मैसेज आ गई कि बन गए का इसे करके। ये देखो, पतिदेव बर बनात हूँ स्पेशल वाला। आमलेट बने नहीं है, वो देख ना कैसे पहुँच गई है खाना खाए बर आज जल्दी। ठंडा में अंडा। ये देखो, मैं मैगी बनाहूँ मोर बर लाबे।